रहन दे ददा, तोर सेती मैं ना भूथियार ले लहां, लेकिन तोर जगह ना रोपा नहीं लगवावां। मैं का जाने हंव शादी के होए के बाद तोर जगह असने दुख पाहां कहिके। बोर के पानी ल तबेला म भर भर के लेके खेत म रितोबे। हाँ जी। हाँ। कहाँ हस जी? ये तो खाना बनात हंव। ले ले, जल्दी बना। काबर जल्दी जल्दी बनाहां? अब खेत में थरहा लगाए नी जान जी। मैं नहीं लगाए जावां जी। काबर नहीं जास? आ चिखला में बूता करे, मोर मेकअप खराब नहीं हो जाही? अब खेत में तैं बूताच नहीं करबे, तोर मेकअप बर केती ले पैसा आही? ले चल चल, मैं मुंह म ला प्लास्टिक लगा के खेत में बूता करिहां। अरे मेकअप बचाए बर तो एकर रंग रंग के धतंगा। चल कम से कम मत जा बूता करे। कान धो के आ जात हंव महूं। ये मोर भात डबकत हे। चल, तोरो भात निकाल देथंव, हैं? बैठ। हाँ, तैं तो अउ काकरो बर निकाल दे रहते नहीं तो। अउ काकरो बर निकाल देहां ना, तो तैं भूखनेच मर जाबे। अउ काकरो बर निकाल देते ना। चिंता झन कर जी, बगल में भौजी हवय, एक घ कहिया तहन निकाल दिही मोर बर भात, मैं उहें ल जाके खा के आ जाहूं। हाँ, तो जा ना, जा, जा उहें ल खा के आ जाबे। वो तो बढ़िया हे, मोला रांधे कूटे में नहीं लागत। चल ठीक हे, त भाई वैसे भी भौजी पिक्चर देखे जाहां कहत रहिस हे, अउ ओला गाड़ी चलोइया नहीं मिलत रहिस, त महूं चल दहूं, पिक्चरो देख के आ जाहां। हाँ, मजाक करत हंव, मजाक वाला नहीं समझस तैं तो कैसे। महूं मजाक करत हंव जी। ले मैं बैठत हंव। हाँ। पिक्चर दिखा लेती। ए ले। ए खेत म रोपा लगाए बर का का लागही जी? थारी, बटकी, चटवा, करही। ई सब लागथे रोपा म? पगली हो गे हस का? एको घांव रोपा लगाए धन नी लगाए हस? मैं का जाने हंव जी, मैं कभू नहीं देखे हंव। अच्छा, सबसे पहली तो खेत ला फदकाए बर लागथे। मैं नहीं फदकाए सकंव जी, एक तो ओड़के ओड़के खेत, एकल्ला कैसे फदकाहां? ट्रैक्टर या नांगर में फदकाए जाथे जी। अच्छा। अच्छा, अच्छा। अउ कैसे करथे? देख, फदकाए के बाद में ना, ओमे खातू ल छींचथे, तेकर बाद तहां रोपा ला जगाए जाथे जी। अच्छा, हाँ, हाँ, मोला पूरा समझ आ गे। हाँ, ले ठीक हे, समझ गे ना? हाँ, समझ गे। हाँ। खेती बाड़ी। लेकिन ओमा धान ला कतका बेर छींचबो जी? रहन दे ददा, तोर सेती मैं ना भूथियार ले लहां, लेकिन तोर जगह ना रोपा नहीं लगवावां। पूछ के खा दे, जतका कन होय नहीं कर, ततका कन पूछाई बूता होगे ना। हाय। मैं सब काम ला जानथंव खेत के, लेकिन तैं भूथियारेच लेबे कहिके मैं हा नाटक करत रहेंव, ताकि मोर मेकअप खराब झन हो जावे कहिके। आज अब्बड़ भूख लागत हे आज। आ मनो ह अब्बड़ करत हे, कुछु कुछु खाते कहूँ। जात हूँ ना कहीं। हाँ जी, जा न कुछु खाए के लाबे जी, अत्ती खाए के मन लागत हे। त फ्रिज में तो आले आले चीज भरे हे जी, मिर्चा, पताल, भांटा, जेला पाबे तेला खा ना। त शादी के पहले कैसे पावर मारत रहे, मोर घर आबे, दे खाबे, दो खाबे, तोर मन लागी तेला खा लेबे। अब तोला का हो गे बा? शादी के पहली तैं पावर नहीं मारे रहे। का कहत रहे मैं हा? तैं जे मेर राखबे तिसने रइहां, जेला खवाबे तीच ला खाहां कके। अब खा ना नून अउ पताल मिर्चा ला। मैं का जाने हंव शादी के होए के बाद तोर जगह असने दुख पाहां कहिके। त महूं कहाँ जानत रहें शादी के बाद तैं मोला इसने दुख देबे कके। मैं तोही ला देख के आए हंव, तैं उल्टा पुल्टा गोठियात रहिथस। रिसा झन जी, रिसा झन। बता का खाबे? मुंह ला गुस्सा गुस्सा में निकल गे रही जी। बता न का खाबे? जलेबी खाहां मैं। अच्छा। हाँ। ले चल खावां, चल। चल। अरे, तुंहर ती पानी गिरत हे? हमर ती कहाँ नइ गिरत वो, सुक्खा हेवय। एती रोपा के दिन आगे हे, कइसे करबो कहत हन त। हाँ, हाँ, ले त कर तोर बुता ला। हाँ जी। काय होगे? हाँ जी, पानी वानी गिरत नइ अउ रोपा के दिन आगे, कइसे बनाबो हमन जी? कुछु करे बर नइ लागे जी, पानी गिरही, किसान मन ला भूखा नइ मारय, समझे ना? ओला तो महूँ तो जानत हँव, किसान मन ला भूखा नइ मारय, अउ नइ गिरही त कइसे करबो? त मैं रोपा के बाय झाल म फंसे हन अभी। बोर के पानी ल तबेला म भर भर के लेके खेत म रितोबे। मैं नइ सकत ना बोर के पानी ल तबेला म ले लेके, उसने कोन करे सकही? त फेर काबर गोठियात हस? त भई के चुपे रह। अब नहर म पानी आथे, तेला पलोय नइ सकबो खेत में? हाँ, हाँ, हाँ जी, मैं भुला गे रहें, नहर के तो यादेच नइ आत रहिस मोला। हाँ, ले भैया, अब टेंशन नहीं। हाँ, हाँ, टेंशन पालत हस।